सारा घर छाड़ के बगा दिया, बेरा कोनी चाबी का कड़ाक लाग रही है। न्यू कहूँ हूँ, लेट हो जाऊँ शाम नै मैं। तेरा दिमाग तो नहीं खराब हो रहा है? लेट हो जाएगा सांझ नै मैं। के बात है? आड़ै घर नै बड़ के बैठ जा, हैं? कल था। के था कल सांझ नै? के कही थी? के कही थी? न्यू कही थी मन्नै, अक मेरे भाई भाभी आवेंगे कोथली देण खातर, तो किते जाणा कोनी, आड़े रहणा है। हाँ, तो फिर के बात होगी? कोथली तेरी ल्यावेंगे, मेरी कौन सी टूम ल्यावेंगे वे? तो बटेऊ तो घरां पाणा चाहिए अगले का। फिर? अरे बटेऊ घर नै नहीं हुआ, कोथली कौन देगा साळा घर उनके नै? मैं न्यू कहूँ, ये बढ़ चढ़ के बात ना करे, दूसरां नै तमाशे ना दिखावे। अगले के घी के चस्से होंगे, जो मैं कहण लाग रही हूँ उस बात पे गौर फरमा। अरे तो आड़े रह, पनीर लेके आओगा, सब्जी लेके आओगा, नमकीन, बिस्कुट, मिठाई, 70 ढाल का सामान चाहिएगा मन्नै। अरे साले फिर तो खाऊ पी रहे हैं, मैं न्यू कहूँ कमीण, कुत्ते, घटिया, आड़ै वो पनीर खाएंगे, हैं? आड़ै बढ़िया सब्जी खाएंगे वे, उन खातर मीठा ले आओ, रसगुल्ले, गुलाब जामुन, क्या था? अरे सारे परिवार की मान कर करने जाएंगे, ठीक सै इतना सामान लेकर आवेंगे। फिर आपकी शान नै ल्यावेंगे वे। और जब कोथली नहीं देके जाना तो गाम राम उसका मुंह छेते हैं। हाँ। मुंह छेतण आली बात है, लोग है, शान तो थारी बढ़ै है। एक तो सही कोन्या किसे कर्मां की, आगे आग नै पाछे पूड़ा, इसकी कौन कोथली लेके आओगा? मेरी ये बटै सारे गाम में, सारे गाम की तुम खाओ और मेरे भाई फिर दे के जाओ सारे गाम खातर। अरे तो रांड, मैं न्यू ही कहूँ, वा तेरी कोथली आवै ना, आधी मंजू की वा। क्यों, मेरी साली लागै है मंजू? मैं न्यू कहूँ, घणी ना बोले। जिस टाइम पे मैं कहूँ थी, घणी ना बोले। जिस टाइम पे मैं कहूँ थी, सोनू का ब्याह मेरी मौसी की छोरी गेल्यां करवा दियो, जब तन्नै बोली ना, डिफाल्टर है तेरी मौसी की छोरी तो। थी डिफाल्टर है? हैं? वा तीन बार भाज ली थी, तीन बार है, टोटो की ले। अरे मैं भी गया। भाजी कोनी वा, घूमण ते ही जा रही थी एक हफ्ता खातर। हाँ। पांच छोरी जा रही थी, पांच। रहण दे, यो घूमणा है के यो? हाँ, आधार कार्ड ले जा रांड वा। अरे बेबे, ये ब्याह तो कर्मां का होया करे, इसमें ना तेरी चलती ना मेरी। तेरे तै बात करी मन्नै? और नो की बात करे? करी क्या बात है? धणी बीरा की बात क्या खातर बीच में टीरी खाबड़ रही है? कर ले ना काम है। ये ना। घणी पहलवानिया ना होवे। मैं न्यू कहूँ, मन्नै इसका मुंह लागणा ए कोनी होंदा, जाणबूझ के ना तू इसके सामी ऊंचा ऊंचा बोल के ना इन्हें राजी करण लाग रहा है। ये काम मत करया करे, कमरे भीतर कितना लड़ लिया करे मेरे तै। क्या लड़ लिया करे? इस घर की टाबर है, छोटी है, हमारा फर्ज बना है। तो मैं सर पे बैठा के ना नचाऊं इन्हें, ठीक सै? मेरी मौसी की छोरी आवे ना, 100 मरोड़ करूं मैं, 100। उसकी भी कोथली आवे और मेरी भी कोथली आवे, दोनों भाई आवे देण खातर। अरे दादी, तेरे सर पर लत्ता कोनी उघाड़ी, कम तै कम लत्ता सर पर धर ले। अर के टां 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 ला राखी सै, गली में बोलदी सुणै सै, बिजली पड़े तेरे ऊपर। बिजली तो इसने गेर रखी है, भूंडे थोबड़े आले ने। जब न्यू कहण लाग रही हूँ, नहीं जाणा, के कर लेगा जाके ना, कौन से बिजनेस बंद हो जाएंगे तेरे? एक प्लाट ने काल बेच लिए। क्या चटाल करवा सै? एक काम के टाइम भी रोया करे के चांदड़ी? ले मैं बता दूंगा, इसका भाई आवे है, इसकी भाभी आवे है, इसकी कोथली लेके ने। हाँ, कोथली लेके ने। फिर के मांड बकस की जाएंगे वे, हैं? भूखे नांगे दे देंगे शेर पतासे। ले बता, भूखे नांगे 5 किलो घेवर बिना कोनी आंदे अड़े। फिर ठीक सै। एकली ठोका है, किसे ताईं दिया कोनी तन्नै। अच्छा, अड़ोस पड़ोस में किसकी ल्याई ओड़ बटा है फेर? तेरी माँ की आई ना तो 2 साल हो लिए। ए मेरी सुणे, कोथली गाम की आ सै, यो थोथा थोबड़ा मत ना करे। अच्छा? गाम की कहूँ, तेरी छोटी बहू की तो कोनी आंदी, बड्डी की आवे है। तो क्या? सारी शोभा मन्ने बढ़ा रखी है, पां धो धो के पीणे चाहिए तमने। मैं कहूँ, इन पायां ने पैड़ करूंगा, कर राजी होई, हाँ। आओ जा बिना बहू का, ठीक सै, भगवान ने एक बार तो बेरा नी क्यूकर सुन ली तेरी। मैं तेरे तै अच्छा बिना ही बहू का रह लूंगा ना, ठीक सै, किते मोटा बन जाऊंगा। मैं न्यू कहूँ खलीफे डट जा। कोई बात ना, आण दे मेरे भाई भाभी ने, उनकी गेले चली जाऊंगी। हाँ, चली जाइए। हाँ, ना जरूरत तो तने। हाँ, पहले साइन मार के जाइए, न्यू मैं भी ना जाण दूं। हाँ, सूखे साइन कोनी मारूं, ढूंढ बिकवा दूंगी, कदे साइन ना बोलो करन दो। तेरा बाप ना, तेरा भाई ना घेड़ा घेड़ा के मारूं, तो ढूंढ निकाल नहीं मारे। तू घेड़ा होगा। हाँ। शायद ना भी होगे। के? इतना लंबा तर मेरा भाई। अब होगा, दूसरा लंबा, हाँ। उसकी पिंडी कामण लाग जाए, साला की मेरा सहम डाट ले, डाट ले। हाँ। बस करो, बस। उन्हें न्यू बेरा है, अक उनका यो झोटा डाट रखा मन्ने, मेरा सर बांध रखा है। मैं न्यू कहूँ बतेरी हो ली है, बर्दाश्त करते करते मन्ने। ना के कर देगी? मतना घी के चसावे। के? इसका न्यू चसाएंगे। ट्रक समझ गए? ट्रक, लुगाई कोन्या। मैं न्यू कहूँ, कौन सा दिन की कर्मां में धरी थी मेरा? ये न्यू कहते दादी मेरी गेला माथा नहीं मारेगा, और जड़ा गू खाणा है ना, उड़ा खा लिए, पहले सारा सामान लेके दे के जा। के कहा है? सामान ल्या दिए, के मैं नहीं ल्या के दूं, और गू खागा तेरा भाई। मेरा भाई क्यों खागा? क्यों? बता, वो तो इतना सामान, इतना खर्चा करके ले आओगा, 2500-2500, 3000-3000 हजार के तो मेरे सूट ले आओगा, और इनके भी ले आओगा 500-400 आले तो के मैंने हाँ तो, अरे देख ले, आड़ा भी फर्क है। तेरे 2500-2500, 3000-3000 हजार रुपए के सूट है, और दादी के माँ के 200-200 रुपए के। अच्छा, मुंह में जड़ दांत नहीं, पेट में आंत नहीं, ये पहनेंगे 2500-2500 हजार रुपए के सूट है। अच्छा। ये है ना? तेरे तो सै, तेरे तो जाड़ भी सै, दांत भी सै। तू तो ठीक ठाक है। मैं क्वेश्चन चाप जाऊंगी किसे दिन, बताण लग रही हूँ। हाँ, कड़ै हाथापाई करे है। हाथापाई करे सै अक ना करे सै। अरे बस रे, चाल जा ना तू, जा तेरे काम पे। आए, तड़के लागा सूट की ना। मैं टिकाई ते भी बोलणा आवै मन्नै, जब मेरे तै कोई बोल ले तो। ठीक सै, मेरे तै बोल दे कोन टिकाई ते। या छोटली सी घर में बड़ी थी, मेरे नाम का तो बेरा नहीं, तन्नै के सांप सूंघ रहा है। हमने तो बेरा ए ना था, यो ड्राम ब्याह के कोन ल्याऊं और छोरे की जिंदगी खराब कर दी। जिंदगी बसाए मन्ने दिया, इन्हें ओट्टा कौन था, भुंडे थोबड़े आले ने। अरे बेटा। तेरा बाबू लाल गेरा था आड़े, ठीक है? अरे, तेरे ऊपर भी लाल गेरा था? हाँ, मेरे ऊपर भी लाल गेरा था। अक मेरी छोरी नै यो ही डांट सकै है। मेरे बाप ने थोड़ा भरया पूरा परिवार देख लिया, दादी बैठी सै, सासू बैठी सै, छोरी ने किसी ढाल का कष्ट नहीं होगा। ये दादी और सासू भी तेरी ही हो रही हैं, इस खप्पर भरने की हो रही हैं। चुप हो जा। मेरा छोरा मर जाएगी। क्या हो रहा है? क्या हो रहा है? जा, जा। हाँ, बैठा दूंगा। आण दे, कोई बात कोनी, आण दे आज एक। आण दे, साला, आण दे, हाँ। ठीक है। जा नहीं ब्याह कई बार। सोली रोणा भी कोनी आवै। या कई बार काटड़े की ढाल, हाँ, हाँ, करेगी भीतर बड़ के। खाण में ले जाण की भी कोनी, और के मैं कोन लेके देंदा। और यो चले तेरा बाप का जमाई, जाणा हुआ करवा दिए, हाँ। ए भगवान, इन्नै दे सतबुद्धि। बहू को ना उमाला आएगी, खप्पर भरनी सवेरे लाग जा सै, घर में राणी गहन करण नै। ले भी चटको, तने समझा दी बेटी पे, हैं? ए माँ, मेरा अच्छा भला नाम है, फिर भी तू कदे किमे कह दे, कदे किमे। चंचल नाम है मेरा। बेटी, मन्ने कोनी कहणा आवै यो। मैं लाडां में तने चटको कही जाऊं आट से, हैं? माँ, लाडां की बात ना है, फिर मन्ने आस पड़ोस की भी कहवै है। फिर भुंडा नाम कोन तो सुथरा है। ले, तने समझा दियो, तने बेरा कोनी। यो तो उसकी सासू का है। अच्छा। रीना की सासू का। अच्छा। अरे, यो रीना की दादस का। ठीक। और ये दो सूट सै ने, ये रीना के हैं। फिर तीन क्यां तै धर रही है माँ? हाय, यो लिकड़ गया पानी। दे दे ने माँ, दे दे, चार हो जाएंगे। चार हो जाए, यो बटेऊ का। ठीक सै? बटेऊ ने सूट दूंगी माँ? अरे, तो यो सूट कोनी यो। अच्छा, फिर तो न्यू कह है, बोले यो बटेऊ का। ये चार हो गए, न्यू ला ले, तीन हो जाएंगे रीना के। अच्छा। ठीक सै? ठीक सै माँ। अरे डट जा बेटा, पीसे और दूंगी तमने, ले। और न्यू करिए, ये तन्ने दे दूं पीसे तो है, ये 200 तो तू राख दो है, और 200 के लिए तो। मैं भी न्यू कहूँ, मामा 200 में टलका दी। डट जा बेटी, ये तन्ने कह दूं बेटा, ले। तू न्यू करिए। खर्चा सुथरा देख ले। खर्चा न्यू करिए, 500 तो दादस ने दे दिए। अच्छा। 500 दे दिए उसकी सासू ने, 500 उसका सुसरा ने। और बटेऊ ने तो सुसरे ताई भी हो उसकी माँ। बेटा सुन, सारे हो हैं, और बेटी आले ने सारे निभाणे पड़्या करें। तो किमे नेक टेला मां लुगाई बताई का तो सुण्या था, सुसरे ताई। बेटा, बार त्योहार में देणे पड़्या करें उन्हें ठूणे, उसमें नहीं मानांगे तो न्यू सोचेंगे सासू ही सासू दिखे थी, और ससुरे ने 5 रुपये भी कोन दे के गए। और फिर माँ, सब तै बड्डी बात, बड्डे नहीं है मेरी ननद तै ये, तो हक तो बणा है। ले, ये दे दिए, 2000 हो गए ना ये? दो हो गए। अरे, ले बेबे ने दिए ये तू 2000 रुपये, लोग मान दिए सै। और न्यारे दिया हूँ। न्यारे दे दिए उसने, ठीक सै ना? माँ, कि अरे और, हाँ, ले और। खुले दे दे, और। अरे खुले हो जाएंगे, दुकान वाला आपे कर देगा, ले। और वो ले जाइए तेरी वो पतासे और वो बिस्कुट बास्कुट, तू गिण ले भाई, मन्ने को गिणने आवैं न। चार पाँच हो ही गए होंगे। वो जो के बताया कि ना, किमे घेवर गया और घेवर, बिस्कुट, पतासे, सुहाली, और ये और भी चिया मिया सी चाल रही है, वो सेई सी है, पतली पतली सी। हाँ, माँ। हाँ। चाला हो गया जमाना में भी। के? मेरा बाबू मेरी बुआ की कोथली दे गया करता जी दे। मेरी दादी तो घर ही तारया करती सुहाली। तो मेरी भी घर ही आया करती बेटा, इब यो चाल गए ने रिवाज। आया करती कोनी, कहूँ घर ही तार के बेच दिया करती सुहाली। तो तेरी नानी भी घर ही तार के दिया करती, मैं भी न्यू कहूँ सूं, मैं के इंग्लिश में बोलूँ सूं। ए माँ, यो न्यू कहणा चाहवै है, अक सुहाली गुलगुले मैं बणा के दूं, और इतनी गर्मी में। क्यों, बनावण में तेरा हाड पाट रहा है, मारी गुलगुला बरगा मुंह। अरे, ये जिद्दा बिद्दी तो करो ना, सुण सामने। और जे घणा ही जी करे है ना, तो आया पाछे मैं तार दूं, खा लियो। या रिवाज कोन रह रही मेरा चांद इब। चलो ठीक सै। समझ गया ने? इब सारा मॉल का सौदा चल गया। न्यू क्या न बेरा इन्हें। फिर इब कुर्ते देख, मैं तो थारे बरग्यां ने हाथ सीम सीम पर आया करदी। और इब सारे, और नहीं तो दुकान में भी कोन जाणा पड़े, पर फोन में करें, बोल्या ऑर्डर कर दिया के। थारे तो ऑर्डर चल रहे हैं बेटा इब। ए माँ। पीसे कैसे हैं, घालिए, सुन्ना को जमाने के न्यू। ए मेरी बात सुन, इन्हां बातां में तो उलझावे ना, बस निकल गई ना तो सुहाली गुलगुले उरे उतर जाएंगे। बस में कोन जाणा, गाड़ी सै। ए माँ, गाड़ी में मेरे उल्टी पड़े हैं। एन बस में ले जा भाई, और अच्छी करे तो रेड़ू गाड़ी ले जा। 8000 रुपये होगे। ले तो फिर तो दो और ले ले। न्यू का आख रहे हैं गाम। आए माँ, तू नुन्ने नुन्ने पकड़ाण लाग रही, मेरे लगा 1000 रुपये दिए सारे। फिर तेरे दिए के न्यारे सै। और तू करे भी के की, माणस धोरै मांगे लुगाई पीसे। न्यू कही स्याणा, मन्ने दिए तो कोई देखे ना तो भी इज्जत बने माणस की भी, हाँ, तेरी भी। फिर माँ, तेरा बेटा इतना भला कोनी है कि यो मन्ने दे देगा काढ के ने। दे देगा बेटी, और मांगन तो दे दी पीसे बेटा। और चल जाओ। ठीक सै बीबे, लेट हो, चलो। चल। ठीक सै माँ। और देखिए सांझ आ जाइयो। आवांगे सांझ। हाँ। चलो। चल, चल। कौन सा बारणा में निकल ले, अपने हैं। दोनों ये एक से माजने के से जिद्दा वेदी, बड़का ही डाल करी जाके। गोडे दुखण लाग गे भाई, खोदी करदी करदी बाजरे की। निरा जाड़ा हो रहा था बाजरे में। न्यू ए चोखा बाजरा हो जाएगा, खुभात तो करनी ही पड़ेगी, खुभात बिना के सै आजकल। गरम पाणी करी, थोड़ा नहाऊंगा। तेरे गेल ले आई सूं खेत में तै। ठीक सै। फिर उन्हें कह दे बालकां ने, वो कर देंगे। जो मैं बताणा आई ना, वा गौर तै सुण ले। दुकान पर जा, ठंडे की बोतल और पनीर, टमाटर, हरी मिर्च में ततैया, ये ल्याणी सै। कौन आवै है? बड़णी के भाभी भाई आवेंगे कोथली देण ने। न्यू कह सवा, तेरली माँ बतावै थी, न्यू बोली बेबे, थारे खेत में जांदे किसा था, सारा रांधण खाण मचाया सै इस लुगाई ने, बस पूछे मत। अशोक का तो जमा जीणा हराम कर दिया। मेरे भाई भाभी आवेंगे, यो सामान ल्याके दिए और बाहर नहीं जाणा सै, आज घर नहीं रहेगा। सामान तो ले जाए, किमी बात कोनी, फिर घर में झगड़ा आच्छा कोन्या। बता, तीसरे दिन का काम हो रहा सै। नाचे तो गी है, मंजू ने देख के राजी कोनी। क्यों? अक इसकी मौसी की छोरी ने तो ब्याह के ल्याए कोनी, मंजू ने ब्याह ल्याए। सोच का फर्क सै और किमे बात कोन्या। पल्ला पकड़ रही हो, वा होगी, बता। ओड़े वा मंजू। इब इसने पल्ला पकड़या तो या आगी। ओड़े वा मंजू भारी काढै थी, तो इसने न्यू बेरा सै, ना तो इसका भाई, ना और किमी। तो इसने घसड़ घसड़ छुड़ाण की के मतलब थी? बोले, मेरे भाई भाभी आवेंगे, उनकी सेवा में कोई कमी नहीं रह जाणी चाहिए। और कदे न बोले मांडा की ढाळ हाथ फैला के बैठ जाए, ये कोई बोलण के तुक सैं उसके, हैं? अरे तन्ने शर्म आणी चाहिए, इसका भाई और इसका भाई के न्यारे न्यारे सैं। तो न्यू करिए स्याणी, इसके भाई भाभी आवैं ना, उन कानां में काढ दिए, किमी ने समझा जाएंगे। के समझा जाएंगे? जबान टूट रही सै, सब ने पैर तले दे रही सै। अरे आपका तो फर्ज सै, हैं? के रहते हैं तो हाथ लाग जिया। आ जा दिमाग में। कानां में को तो काढूंगी और मैं निचली थोड़ी रहूंगी। न्यू भीतर में क्यूकर दबाई राखूं? म्हारा तो हो गया सारी हाण का खेत का काम। क्यों? मैं न्यू सोचूं, ले बहू के धोरै तो माँ सै, कर लेंगी, कोई बात ना। ना तड़कै ही खेत में लेके लिकड़ूंगी, शाम ने बाड़ूंगी, गजबरगी हो जाएगी। रोज घर में कलहबाजी होण लाग जा ना, लक्ष्मी भी परे भाज जाएगी घर तै ल्याऊं तो। करूं स्याणा। न्यू भाई याद कोनी आवे, बार त्योहार पर सबका छाती पर चढ़े सै। अरे तो फिर के कील मारणी के जरूरी सै? इसने देणी तो चाहिए धीर धोप, अर या लाग रही सै और ऊपर तै लक्के चबाउण ने। अच्छी बात सै, घर में बड्डी सै या। या के स्याणे किसे बस की बात हो सै, नसीब की बात हो सै, किसका भाई किसका कोन्या। और भगवान भी इसका छोड़ने की बहू का भी कोई भाई भोई दे दे ना, तो सही काम हो जाए। क्या तो सुननी पड़े रही इसने। तड़के ही खेत में गई थी, इब आके बड़ी सै, आंदे साथ के नाम सै बाबू ने कह दे, बोल्या दुकान पर तै सामान ल्या देगा। और आंदे मेरे भाई आवैं ना, इतना सारा सामान तैयार होना चाहिए। हाँ भाई, तैयार। मशीन थोड़ी लाग रही है। तैयार होनी चाहिए भाई, इसके भाई आवैं सैं ना, हम तो किम्मी कोन्या भाई। हैं, सवेरे कसोला बजान लग गए थे उड़ै जाके ना, हैं, इतनी हुम्मस हो रही थी, हैं, यो ही सूख्या था, नहीं जानी हवा मना तर हो गया था कुर्ता यो। बेरा सै मन्ने, उसका आगे समझा कर जिसने ना बेरा हो, तड़के ही लिकड़ी थी, तेरे गेल आके बड़ी सूं, मेरे तो कोई छैनी सै के बात है, ठीक सै, कोई सुणा दे सै, कोई मैं पी जा सै। और हम सोचां, अरे ले रे, जाण दे रे, जाण दे, घर बस्या रहेगा, हैं? ना दो रोटी है ना, मैं कोन चाहता न्यारी टिकड़ी घालना, ना इनका आँख हो जाएंगी। अशोक की सै छाती तो, अर आप ही तो दोनों बक ल्यां सां, तेरी माँ अर मैं बतला ल्यां सां, तैं अर मैं बतला ल्यां सां, वो छोरा किसका आगे रोवै, वो अपणा आगे भी ना फूटता, हैं? उसको जी नै के बिचार रखी है इसने? अच्छी बात सै। अरे या धणी की कोन तो और किसकी हो सके है? बस क्या हत रामायण का हाड़ सुण लेगी तो फिर खोड़ा बाजेगा अपने के लिए। कोनी। मैं जाऊँ हूँ दुकान पर, ठीक सै? दही भी लिया, या जाम्या कोन था। क्यों? ताते में लगा दिया वो जामण, हो गया खट्टा चीड़, आधा तो जाम रहा, आधा न्यू पाणी की तरियां हाल सै। फिर साइड सुणाओगी, फिर भाजेगा दुकान पर चक्कर कटवाएगा। तो फिर आऊँ नहीं तो नहाण, गरम पाणी काढ दी, दे गेर लीवां, ठीक सै? मन्ने ताता धर राख्या सै। ठीक सै तो। मन्ने तेरी ये सोच सै, और किसकी सोच करूँ थी मैं? मन्ने बेरा सै गोडे जुड़ रहे सैं तेरे। डंगे कोने पाट दिया तो। क्या न पाटा थी? खेत का काम ब्याह बुला दे सै जमा। माणस की आ रही सै, मर तो के करां? ले जाके कहूँ सूं ल्याण गया सै। सिल्ली हो रही सारी, के बालू की। बालक बुलक कोन दिखदे, सोमबीर कित सै? सोमबीर काल तो तमने कहूँ थी मैं, छोरी कोथली लेके जाएंगे तड़के बालक। अच्छा। बहू भी घाल दी मैं तो सेती। ठीक करया ले वो तो। और के? दोनों हांडे होंगे और राजी खुशी का बेरा ले आऊंगे। हांडण नै तो के, वो बाग में घूम के आऊंगे। यो उन्हें ठूणे न्यू कहा, अरे दोनों चले जाने भाई भाऊज। अरे तो उनका सर पर फर्ज सै ना, वो पूरा हो जाएगा। हाँ, न्यू ही सै। के काम था? खेत में जा आया वर, दो दिन हो गए, खेत के संभाल्या है? खेत में से तैं भी जा आया वर, मैं भी चल पड़ूंगी, ले रोटी। मन्ने टेम सा तो कोन लागदा, के करूं? टेम ने बता के चूल्हे चाकियां करना तमने, ठाले भुल्ले हो, खेत में जाया करो तमी, ये भी सोरे गारियां राखी जाओ, के काम करोगे और तमी खेत में नहीं जाओगे तो? कोनी मन्ने टाइम सा लागदा, कदे कोई बुला ले जाए, कदे कोई बुला ले जाए है। ये बाहर भीतर का काम में इतना हो जाए। पंचायती माणस रह गया ने। हाँ। तेरे बिना काम में सरे कोनी। सही कहन लाग रही। मैं घाल तो दिए, फिर मेरे कालजे में और ढाल सी हो रही है, उकड़ दुकड़ सी। और ढाल सी? ये बेरा ना किसी सलाह घाल लेंगे, समझा के भी घालिए, मैं तो न्यू न्यू मान करके आइयो। न्यू ला। ठीक ठाक मान करके आऊंगे ना सारा की, कह समझा बुझा के तो घाल। समझा बुझा के तो घाल दिए, न्यू बोल्या, मेरे मौसा ही के जरूरी सै, लुगाई पताई दिया करें पीछे पैसे तो। बेटा, महाजन की बेटी ब्याही जा है ना, उनकी सबकी मानता। चलो, मौसा की तो जरूरी कोनी। क्यूकर कोनी? लेकिन देवरानी की तो जरूरी है, हैं? उसका मैं कोनी जिक्र करया जना। जिक्र कोनी करया? मत कोनी करया। तेरा दिमाग खराब हो रहा है। रीना पाछे है, मंजू पहले है। बिराणे बाळक खातर मन्ने रोले क्यां खातर करण लाग रहा है? और ये बात सुणन ने मन्ने पाछा पावां रे, उठी ने कह दिया तो वो भी मन्ने अट्टा रे। क्यों? क्यों के? वह उसकी देवरानी है और एक घर में हैं दोनों, किस तरह बांच देंगे न्यारी? ब्याही भी तैं थी के? अरे ब्याही तो कोनी। तो? फिर घर में तो उसे में है। तू यही ढाल के ना अंडे बट्टे की बात तो मेरे आगे करया ना एक बात बताऊं? अपने जामेड़ा न पुग जाएंगे तो वो तेरे हैं स्याणा। वा भी पराई कोनी, अपनी ए मान उसने भी, दोनों भाण एक घर में हैं और यो अंतर ना ल्यावे। यो मीठा मीठा ज्ञान है ना, और कड़े दिए पंचायत में बैठा नूड़ो समझाइए भाई, न्यू आ करे। मन्ने घणा ज्ञान ना दिया, मैं आप पे तेरी ये पैड़ी वो टिंगर चला दिया, तो हैं? मेरी पैड़ी चलेगा। न्यू कहे, किसा करके आऊंगे? अरे तन्ने भर के घाल्या है वो। भर के क्यों घाल्या? समझाई घाल्या बेटा, दाऊ मान तान करके आइए। हाँ, यो समझाणा कोनी, भरणा हो है। तो पड़ोसियां ताई कोई कोनी पुगे, समझ्या ना? ये है ना, उल्टी सीधी बात ना भरया कर छोरा के। तो तू दे आइए समझा के कोथली न्यारी। न्यू कह बेटी, मैं हूँ तेरा बाप है और मैं तेरा भाई। हाँ, दे आऊंगा। दे आइए। इतने बड्डे बोल ना बोल। तो मेरे खेत की कांस क्यों मचा के रखे? कांस कोनी मचांदा, मैं हिसाब की बात करूँ हूँ। तन्ने कांस लग गया है? बड़ी हिसाब की पोथी ठा के खड़ा हो गया। एक बात बता, उसका भाई कोनी, अगर वो 5 रुपये उस छोरी का हाथ पर धर देगा, छोटे बाप का कोनी हो, उससे की इज्जत बनेगी, गुण गावेगी वा छोरी इसका। मैं तिल भेज दूं उसकी, यार, रजाए वा छोरा माजना मार दे, मेरे छोरे ने तो पाल ठाणा मुश्किल हो जा। पहले अपने आप ने सुधार ले, दूसरे के बारे में ना बोल ले। कमी कोनी उस छोरी में, और इतना बढ़िया मान सम्मान दे रे। तो मैं कमी को बताऊं, उसके कमी कोनी आपके घर तक की। अरे तो तन्ने तो कर दी कमी, दोनों छोरियां ने बराबर कर दे, तेरा किम बिगड़ा था? एक का सूट तो लग गया था, 50 रुपये दिया। मैं तन्ने न्यू कह दिन मेरे ध्यान में कोन रही, ये क्यों खाण ना हो रहा तू? ध्यान में क्यों कोन रही तू? उस, एक बात बताऊं, चट भी तेरी, पट भी तेरी, कदे तो न्यू कह है, अक मन्ने समझा बुझा के घाल्या है, कदे न्यू कह है, दूसरे का गोबर हम क्यों ढोवां है? अरे सारी रात नहीं, एक साइड लिया करें। मैं एक साइड ले ली, मेरी छोरी का सामान मैं भेज दिया, उसने कोई कह कोनी, और मन्ने कोन ठेका ठा रखा देश का। ठीक कही है, तन्ने समझाणा और ऊँट रेल में बैठाणा बराबर बात सै। मैं तो जा हूँ डांगरां ने बांध के आऊँ छाया में। ये पहेली बुझाणा आया था क्या? पहेली बुझाणा आया था। सलाम सै तेरी सोच ने। होगी सलाम, सुणी सुणी है करड़ी भी आओ सै। जो तू बुझू जो तो मन्ने कोन बेरा स्याणी, तेरे जी में आवे न्यू कर, ये मेरे जी में आई न्यू करी, जे मैंने कहा तेरे में अक्कल कोनी, अक्कल का भंडारा तेरे धोरै सै। आली पड़ी सै तो। पी ली के भाभी चा? पी ली हो तो बता दे एक बै, कौन सा सूट दादस का सै, कौन सा सासू का है, ना तो पाछा ये उलाहने देण त्याना वार ना लगावे। बता दे, जो माँ ने बताया, सूट करते हैं। ना तो सबकी सुण ले सै, के सुधी बणा सै। सुणाए जाओ मन्ने तो तम। या तो है बटेऊ की। ये चुंदड़ी भी गेले निकल आई। ले रीना, ये सूट सैं तेरे। इतने सूट भाभी? हाँ, माँ नू बोली, बोले ढंग तै देख आइयो, देवो। तो मंजू का भी होगा ना इसमें बेटी? क्यों? मंजू मेरी सगी बाण सै, मंजू का भी होगा ना बेटी। कोथली मेरी आई सै तो मेरे पाऊंगे सूट। या मौसी तेरी है, तेरा सूट है। हाँ। और या चुंदड़ी और यो सूट मौसी का। सुथरे सूट दिए हैं मेरी माँ ने। सिमवा लिए दादी, ये भुंडे पहरे हांडे जावे तू। अरे ना, उसमें तेरा जो खाण पीण का हो वो सामान सै। अच्छा, अच्छा, ठीक सै। हाँ। बढ़िया है, इन्हें बांट देंगे। मौसी, 500 रुपये। ओहो भाई, इतने की तो के जरूरत थी? एक ये ना, ये ले। ले रीना, घाल ले। अरे ये दे। ये जो पैंट बुशर्ट सै ना, इसके ऊपर बैठे जो सै नहीं तो क्यों दे भाई? मैं तो भतेरे हाथ पां जोड़े थे, मतना जावे, मतना जावे। देखे पड़ते ही बोच लिए। तो काम थोड़ी छोड़्या जा करे सै। काम थोड़ी। मान छोड़ दो ना फिर, थारे पे मान भी कोन छुटती। ना, इतने जने हमरे मिलणिये, ये सारा काम जरूरी सै मिलणा। ले, खीसे में धर दे, तेरे न्यारे धर लिए। ये बाड़ सै कोनी, ये 500 रुपये मेरे मौसा के पकड़। कोई बात कोनी बेटा। ले ले, ले ले। हाँ, ये ले, ले। दे देगी मौसी। अरे मन्ने दे ल्या। हाय माँ, ले लेके ना लाग रही मुट्ठी में धरण ने, या खड़ी खड़ी देखण लाग रही है। इसकी हथेली पर धरया ए कोनी किमे, हमने 500-500 के नोट दे सै। ओहो, देख ले वर्मा, इसके नाम का रोना पड़्या है तेरे। अरे मेरे भाई भाभी सब मेरे ना मान तान देंगे, इसकी तो भगवान ने ना सुनी, ऊपर आले ने ना दिया मान देण आला, बता। ये तो इसका के साला लागे सै, इसका भी भाई होगा, दौर जिठानियां के तो भाई होया करे। किस किस ने भाई बनाओगा मेरा भाई, हैं? देश में की छोरी है, किस किस के बहादुर छुच्छक करता हांडेगा यो? के 500 रुपया में जी लकड़ा ले बेटी, 500 रुपये मैं दूंगी। ना दादी। इंगा दे ल्या, इतना फालतू ना सै। मैं बड़ी भूखी ग्यास सै। भूखी तो तू सै। ये तेरा भाई कितने ले रहा, ले ले और। ले रहे तो, इस खातर ले रहे सै। ए, मरी नीत की। लोगां तो आपके घर घर की कोन पुगदी ना, मैं बता किस किस ने बनाऊंगा भाणे। हाँ। सच्ची कही। ठीक कही भाई, कति सौ आने की बात है। रीना, वा रो रही है। अरे ले बेबे, ये 2000 रुपये माँ ने दिए सै। अच्छा। हाँ। ठीक सै, मन्ने कही थी माँ ते, मखा भाई, हाँ, भिजवाइए भाई का। जिसी चौखट सै ना, उसे कुआड़ चढ़ रहे हैं थारे तो भाई। नहीं, देख लियो, ये जो बट बट बाजो ना, मेरे छोरे की कमाई सूटां में काट दी, मेरे छोरे की कमाई चूड़ियां में काट दी, ये न्यू आवे मेरे घर ते रपिये, जब ले आऊं सामान। हाँ, यो ठीक सै, थोबड़ा। ये लिए दिए तो या पहरे सै या। ए, चुप हो जा, तासड़ा सा थोबड़ा की। रा समझा जाया करो इसने किमे। ये तो समझावण के हिसाब की बात कहे मौसी। मौसी समझा तो राखी है, ये आगे करता बाहर तो बता, गलत कही भाभी, न्यू तो कही है, मन्ने मखा मेरे घर ते रपिये आवे हैं, उनका सामान खरीदूं। पाछे भाई ये ओछो लाणे देवे, खासकर ये बुढ़ंगड़, सारे देश की बुढ़ी राम ने प्यारी होगी, या बेरा नी कद जावेगी। क्यां तै इतना जोर लगा रही सै? इसने ना ठावे राम है, थारे की ढाल बुरे ना कर राखी सै, ना अच्छी करनी कर राखी सै। ना, ना, इसके जिंदे जी इसका जीवन काज करवाऊंगी मैं, जब ठावेगा राम। भूल गया मेरे ख्याल में धरती में तार के। तै इतना खर्चा ला भी देगी, मर जाएंगे तेरे पीहर आले सारे। ओहो, देख क्यूकर धन की बारिश होण लाग रही है, मर जाएंगे पीहर आले। जिसका पीहर ए कोन्या, उस तै कह ना इस तरह की बात। अरे इन्हें समझा दे ना। समझा के दे मौसी, 80 साल की हो रही, शर्म तो तन्ने भी आवणी चाहिए। हाँ। सब किमे देंदी देंदी न्यू कह पीहर आले मर जाएंगे। बोतरू की ढाल बैठा देखे सै, खाना ही खराब लागे मन्ने तो थारा। समझाण लाग रही सै माँ, भाई तो इससे का ना सै, के समझा के जागा इसने? हाँ, तो फिर के गलत कहण लाग रहा मेरा भाई? अरे तुम न्यू देखो ना कितना सामान लेकर आया है। ओहो। 10-15 हजार रुपया के तो ये सूट लेकर आ रहा है। ट्रक खड़्या बारणा को भर के ले आया तेरा भाई। दया नाटण लाग रही मेरी सासू, न्यू काम ने नहीं चाहिए। कौन चाहिए? आगे तो कोई जरूरत कोनी है भाई। ठीक सै, कोथली काथली लेण की, और खासकर इन बुढ़िया के सूट लेण की टाल कर दिए। ये कर दिए। हाँ। माँ बाप को संभालेंगे। वा रो है, रीना। भाज भाज गए, मान करके बड़े न्यू पल्ला के बांध लिए तने। मन्ने ना ले रखे पल्ला के, ये तो रखे तेरे उल्टे। हाँ, उल्टे के अंदर रखे, वा लेगी बुढ़ंगड़े। उल्टे तो रखे। कैसे? बेटा ब्याह रखा सै, खूब लूंगी। ठीक हो। रीना। और मेरा सूट भी दे। ले, ये पाछे तेरा भरोसा कोनी, तेरा भी ले ले। ठीक सै भाभी, ठीक सै। मामा ना चाहिए। देखिए, जो लेणा चाहिए, वा तो खड़ी खड़ी देखण लाग रही, तरसण लाग रही है। तो क्यां तै मारण लाग रही है खड़ी खड़ी? देख ले ना, काम कर ले, जोर सा सै तेरा। कोई बात कोनी माँ, और किसे को हो तो ले आवे, मन्ने तो बहुत खुशी हुई, भाई आ रहा है। और भाई, दो घड़ी और डट जांदे, इब के तावल लाग रही है। ए, जाण दे ना। कैसी इसने? सोण को सोण घेर रखा है मेरे भाई भाभी के ऊपर है। ओहो। आए हाँ, जब एक अकारा होण लाग रहा, कलेश मचा दिया, कोई तो सुख शांति तो। ठीक सै भाई, चल, इनकी बट बट बाजने की आदत सै, मन्ने तो और इनकी बाण। ठीक सै, तुम क्यां ने बेहुदे हो, आप देख लूंगी मैं भाई। ठीक सै, माँ ने राम रमी दिए मेरी भाभी, हैं? या देख लेगी हमने, तुम जाओ, हम ही तो देखण के बने सां। आए ओड़े का ना स्वागत करया करें। मैं मिठाई शिठाई के मैं रोटी पानी, ठीक सै, तने गिट्टी का टूक नीचे बड़सर नहीं उतरण दिया। ए, बकरा से थोबड़े की, हाँ। बढ़िया टाटा कर ली, बढ़ जा भीतर ने। ये बाट आइयो, तरी आ गई है, देख ले कोथली, ठीक सै। अरे घेवर खावांगे। तेरा भर ले यो जेद, भगवान ने घणा ही बड़ा दे रख्या सै, बाटण की तो कर देंगे टाल। ले, थोड़ा तू भी चाख लिए, के याद रखेगी। बाटण खातर घाल दिए, चल। क्यों, तेरी नौकरानी लाग रही है या, घाल घाल देगी? के? नू तो देख लो कि मैं तो क्रेडिट देण लाग रही हूँ ना। क्या जोगी ना हो, मन्नै हाथ लवा दिया, बड्डी बात सै। तो तेरे भाई को मान करवावे रे, जिद मानू रे। क्यों करवाऊं मैं? ये रुपये पेड्डा में लागे सै। गाड़ी नै क्या तो छेड़ा सही। तू दे दे ना, तू दे दे। हाँ। देखिए ना। पूरी खप्पर भरणी सै, जिसा थोब सा थोबड़ा सै ना, उतनी ये बोलै सै। साची बात कह दी सी, आंख में आंगली मार दी, खप्पर भरणी तो आप पे लागूंगी। ए तो जा, बोतले नशा में तिगने नै ना, मूल ना दी, मन्नै चाहे मांगण आली नै देणा पड़ो। तो इसकी नजर में नू थोड़ी ना होगी कि मांगण आली नै देगी, जो खुद पहरेगी, आ कोनी इनका किमी। ये फिर पहरू तो गी है, नू ये थोड़ी ऐसे नचेगा, एक आसे पोता दे रखे सै, आगी समझ में? अर किमे फंसा वो ले लो इसका, रांडी का या ऊ ना दे। मेरा ना जी करा माँ। देखी क्यूकर करै थी मंजू, देखी बिना गई मेरे। सुन ना, मरोड़ में के धरया सै, बावली हो रही। ता मरोड़ में धर देगी, तो ठा के धर लेगी। धर लेण दे। ये गेरे उनके, सिमणा गेरे उनके। कोन्या दे गेरणा सिमणा, छोड़ दे, पड़न दे। ले दी माँ। देख बेबे, मेरी बात सुन, मेरा जी तो कोन छूटे, मैं तो इब्बे गेर के आऊँ सूं सिमणा। माँ मान जा, ना उलाने की कार करवावे। रोई जागी। ले उरे बैठी है, रोण लाग रही है। क्या हो गया? कुछ ना। फिर रो क्यां तै है? बस। आसंग कोनी? ना, ठीक हूँ मैं। के बात होगी फिर? वो रीना की कोथली आई आज। तो अच्छी बात सै, सामण लाग रहा है। हाँ, बात तो अच्छी है, पर उसकी अच्छी बात कोनी। के बेरा किसे किसे उलाने सुणन नै मिले हैं। इब नू बता, मेरा हाथ बात है के राम ने मेरा भाई कोन्या दिए। टेम तै पहला मेरे माँ बाप मेरे तै छीन लिए। ताऊ धोरै करया था मन्नै फोन, ताऊ तो बात भी करके राजी कोनी। ब्याह दी, थ्या दी, इब अपने घर की, मेरे तै जितना पुग्या इतना मन्नै दे दिया। पर कौन तेरे पे के मंगावै है? हमने क्या चीज की जरूरत कोनी। थमने जरूरत कोनी, बेरा है मन्नै, पर टेम पर सारी चीज याद आया करे। और आज मेरे जी नै के बीत रही है, वो मैं ही जाणू हूँ। माड़ा मन नहीं करया करें, इसमें तेरी के गलती है? भगवान ने जित तेरे कोनी भाई दिए, भगवान ने या बात मंजूर थी। तन्ने क्या चीज की जरूरत हो, मन्ने बता, मैं ल्याऊंगा। मन्ने क्या ही चीज की जरूरत कोना, मेरे भी सड़ाई हुई थी कि भाई आया है, उसके भाई में मेरे भाई में फर्क सै के? और मैं के खाऊं थी? बाहण कौन इसी है जो लेण देण के भूखी सै? इसे इसे बोल बोले हैं, कोनी सुने जाते। मैं बताऊं तन्ने, गंदी सोच के आदमी है ये। इसे तो इसके घर के, इसी है या। इब करां तो करां के, अपने घर में आ रही सै, कहंदे भी अच्छे कोन लागा, नहीं नू सोचनी चाहिए। भाई, तेरे भाई में और उसके भाई में के फर्क हुआ है, समझे तो। फिर गंदे आदमी वे सै। कोई बात कोन, तू माड़ा मन ना करया कर। कोई गंदा कोनी, कर्म लौट रहे हैं। और परमात्मा जो पाछे पड़ लिया करे ना, तो नुए बण्या करे। बचपन तै आज तक यही दुख देखती आ रही हूँ, यही ताने सुनती आ रही हूँ। बिन भाइयां की बाण, पैदा होंदे माँ बाप ने स्याणी, तू रोवा ना देख, ठीक है? किमे होगा देखी जाएगी, और मैं माँ ने समझाऊंगा। माँ की क्या गलती है इसमें? माँ की कोई गलती ना है। तो माँ कह तो सके सै भाभी ने, अक ना बोल्या करे। ना, ना, ये बात सुनने की तो मैं ही बना रखी हूँ ना। जे मेरे भी भाई होंदे, मेरे भी टेम पे सीधे कोथली आंदे, तो मेरी भी इज्जत होवे अर मन्ने भी अपनी दुरानी नहीं, अपनी बाण बनावे अर। पर देख मंजू, परमात्मा ने किमे होरे पर मंजूर है। भाई तो मैं ल्याऊं कित तै, बाकी तन्ने क्या चीज की कमी कोन रहने दूं जो मेरा हाथ में है। मन्ने किसी चीज की कमी ना है इस घर में। एक बिन माँ बाप की बेटी तै और बिन भाइयां की बाण तै तमने ब्याह करया, वो ही बहुत सै। ना समाज किस नजर तै देखे है। तो तू एकली थोड़ी, समाज में घणी है इसी बाण सै जिसका भाई कोनी। इसका मतलब वे कुंवारी बैठी रहेंगी? ये तो घटिया सोच हो आदमी की। हाँ राजा, रोटी खाई सै किमे? गया के उसका भाई? जा लिया। ठीक सै भाई, आज का टाइम ही इसा सै। खड़ी हो तू, आजा, चिंता ना करया करे। बता, छोटी छोटी बातां पे। हुम्मस हो रही सै नरी, बादला भी चोखा हो गया। सतीश है। अरे खिन्नू। के दाती लेके काटे है के? एक बार सीटी तो आ जाण दे, नू वो रोटी बणावे सै। अरे ज्वार सै, बाजरा ना सै। बहन, दो एक सीटी सी चिमकी है अड़े। यो मैं के बाजरा के रखा है वो। अच्छा। देसी। अरे। हाँ। एक बात है भाई, देखिए, घास का तो जमा लठ सा गड़ रहा सै। घास बढ़िया हो रहा है यार, इबकै तो बरसात कम सै ना, तो बरसम की ढाल सै। इतना इतना हो जाया करे नहीं हो। अच्छा। हाँ। हाँ भाई, फिर तेरे तो 2 किल्ले ज्वार सै। हाँ, फिर ज्वार। म्हारे बालक ले जाएंगे घास पाड़ के। यार, तै भेज देगा उसके देखो देख और लुगाई पता ही है तन्नै बेरा, बोल तू भी चाल, तू भी चाल। हाँ भाई, नू बता, महीना पाछै, 2 महीना पाछै सूख जागा, के काम आओगा यो? ना, ले जाएगी न्यू तो, फिर न्यू सै एक अपना अपना ले जाए एक बार होटली। हाँ, नू कर लेगी तो भाई। हाँ, और नहीं तो देखो देख वो कई रोज की कह दे हैं। वो न्यू भी कहेंगे, "तुम हमने नाट गया और वो खिन्नू की बहू ले जा सै।" हैं? जवार तेरी हो री सुथरी भाई, देख। ना, बढ़िया डांगर जवार। खा के ना, काची काची जवार सै न्याल हो जाएगा। न्याल हो गए भाई, डांगर। हाँ? तू जखर जखर दे। सतीश, तेरे तो भाई जमा राजा बरगे ठाठ सै। आड़े तो डांगर, आड़े घर, म्हारे बरगे घर तो हो ना, इधर तो तू काम का जोटा मार दे हाड़े। ना, सही सै। सतीश, सपेरा सौ मास्टर भी कह था मेरे तै, नू ल्या ताऊ, बोले, आड़ अपने ये दो तीन रूख से कोनी खड़े यो सड़क है। हाँ। आड़ कावड़िया खातर शिविर नहीं लगवा द्यां भाई, वो देखे टेंट सा लगवा द्यां, अर जिब सेब संतरे कुर्सी कर्सी घलवा द्यां, सेवा हो जाए भाई उनकी। हाँ, या मैं भी सोच रहा था। हैं? सोच रहा था मैं भी। तो भाई, किम पैसे लाग गए, किम लाग जाएंगे? लाग जाए 15-10 हजार। हाँ? भाई, किम या फिर कई सै, सो मास्टर ले, मैं भी लगा दूंगा, तेरी ढाल का था 10-15 हजार रुपये। ना, ठीक सै ले, यो तो धर्म का काम सै भाई। भाई, नू सदे नहा ले धो लेंगे, एक ट्रैक्टर खड़ा कर दें, पानी वाला टैंकर आड़ा। हाँ, सही है। फिर करा तड़के खातर है। कर ले। ठीक सै तो भाई, फिर तो या ही बात मैं तेरे पूछनी थी। घणे है ना, कई गामां में लाग रहे हैं। ना, कर ले। और के लेके जाना सतीश जी, उन जी की मी धर्म पुण्य कर देना। ना, सही है, तो ये इतनी दूर तै आऊं, दुख पाम दे, अन्न भाई, चाय पानी की, रोटी पानी की, जो खाना पीना, जो भी नहाना धोना, सब उड़े हो जा। अरे किते किते तो मेहंदी भी लगाऊं सा कावड़िया के पायां के। खूब सेवा करे यार, पां दाबे। पां दाबे, कूलर चाले, राधा कृष्ण भोलेनाथ नचा दे हैं भाई, उनका मनोरंजन हो जा, सही हो जा। ना, ठीक काम सही कर देंगे। फिर तो भाई ठीक सै भाई, मैं दिखा एक आधा तो और पूछ लूंगा, तड़के जो संगर जोड़ना है यो। हाँ, तड़के कर दें। और सतीश, वो तन्ने बेरा सै, वो तू तो ये फोन फान चलाओ सै बड्डा। हाँ। और मेरी माँ के पायां में भी, कड़ में भी, कड़ सी दुखी जा, कोई टूप टाप बताओ, हमको ऑनलाइन आओ सै, तू मंगवा देगा? अरे टूप नहीं, एक वा मशीन आओ है, वा मालिश करने की। अच्छा। वा न्यू चला के नर घुमा दे सार, मालिश कर दे हवा। आराम हो जा सै? आराम हो जा सै। आजकल की भी मंगा ले ऑनलाइन यार, सूट मंगवा ले, और लुगाई चूड़ी चाड़ी ये पहन की ये भी मंगाओ हैं। भाई, हम तो अनपढ़ ठूठ सां, इको फोन चलाने आंदी। आजा तू, आ तो गया, उड़े बतलावांगे, चल तन। फिर वा करंट तो नहीं मार देगी मशीन? ना, ना। मशीन देख है, कदे बूढ़ी लुगाई मेरी माँ कदे चली जाड़ता है। करंट कोनी मारे वा। हाँ, ना फिर आड़ी से भंडारे लाग। चा प्या दी तने? ले चा तो भाई, ले बना ले, खेत मार है तेरा। आजा। या ना जीण दे माँ इसने, धन ल्या री सै तब का बरतेगी। बार बार में के ताने दिया करे या। आदत तो लाचार हो रही सै, नकटी इतनी सै, मैं तो सुनाऊं भी भतेरी सूं खप्पर भरणी ने। पर मंजू का बेबे ध्यान रख्या कर, उसका धोरै रहा कर, उसका धोरै सुन्नी ना छोड़्या कर, खागड़ी धोरै। सुन्नी की, किमे भी काम ना करे, देखूंगी जिदे, तू यो कर ले, तू यो कर ले, के मतलब सै बता, मोल लेगी या? ना, इसने तो नौकर समझ राखी सै, ना भाई रोई ना नू लखण कोनी। अरे तेरे तो छोटी सै, तेरी छोटी भाण वर्गी सै, हैं? मेर करे किमे उसकी ना, या तो गर्रम हो रही है ना धन कम है। अब हाय मेरे नू देवो, हाय मेरे नू देवो। देख मैं बताऊं, इसका है ना मंजू का, बेचारी का सारी हाण रोण का ही काम रह गया। थोड़ा कोई किम्मे कह दे सै, रोण लाग जा, मैं तो बड़ाऊं भी घणी सूं बेटी, के अरमान सै खागड़ी की, हैं? ये तो राना खागड़ छोड़ दिया, ना टिंगर का बस की, ना ये अपना बस की। पर इन्हें खदेड़ूंगी अच्छी। किम्मे कर ले माँ, चिकना घड़ा सै, एक भी बूंद ऊपर ना डटती, सारी तले जा सै। जे इतनी भी लागदी हो तो न्यू बता दे, जितनी कमान उतनी फूल दिया उसे। इसका भाई देख, हरामजादा, हैं? और इसे भाभी, इसे अमर, इसे हमारे सगी। तो जिते तो कह्या करे, वो कह्या करे, "ए माँ," बोले, "मेरा मामा आओ सै," बोले, "भाई तो मेरा ही सै।" कहो थे ना, इन्नू थारा बेटा कह था, बोले, "इसका भाई आओगा," उसने कही, "के कहूँ? मैं तो थम बोले थे जिद्दे के नाम से रह गई चुप, ना मैं तो इतनी सुनांदी।" क्यों भाई, इसने थोड़ी बहुत दे जाओ, और किम ज्ञान की पुड़िया। हाँ, नकटा वो आप मेरे लिए था, ठीक है सै, ठीक है सै। वांगा थोबड़ा का के माथ न साथ। बेबे, इसी चीज तो सै कोनी बदलना, डांगर पशु तो सुसरां ने बेच दिया। इब या तो बंधगी खूंटा पै, या तो किते डिगण की भी कोन्या। माँ, इसकी खुद की समझ सै, या समझेगी ना जिद बात बननी चाहिए। अर या तो मन्ने तो लागे कोनी, या समझ जाएगी। ना, या कोनी समझे। मतलब ही कोनी, इसका तो 24 घंटे दांत धर रखी है। पर एक काम करया कर, तड़के बराबर ठाया कर इसने, आगी समझ में? कितनी ठा ले माँ। काम बताया करे, काम कर ले तू। अर इसने ले जाया कर। मेरे बाप ने तो चाहे बैठण ने जगह ना हो, मेरे बाप के थारे कोसी कमी छोड़ दी, थारे बरोबर जो मेरे आवैं सैं, थारे बरोबर तिक नहीं आवैं सैं। जिब्बे तो ना ली मन्ने उस दिन, इसने बोल बोल रखे थे। ए नुए रोई जागी, चाली जागी। एक काम करया कर, तड़के मंजू ने खेत में ले जाया कर तू, आपे करेगी रो पीट के घर का। हाँ ए माँ, मंजू ने खेत में ले जाऊँ। बाळक सै, आण जाण में हार लेगी, बता वा, इसका खेत का करे उड़ा सै। ये आड़ै तो ठीक रहेगी, इस कसाई वाड़े ते चोल्हे तो कोनी सुणेगी सारा दिन। हाँ, बस इतनी ही सै, अक ये चोल्हे ना सुणेगी। और के, खेत में हांडै फिरेगी, माड़ा जी और सा रह जागा, अर आड़ै तो ये चोल्हे सैं इसके धोरै तो। हाँ माँ, इस बात में तो मैं मंजू ने सूधी लाऊं सूं। या इतनी इतनी बोली जा सै, अर फेर भी देख ले नीची गुद्दी करी सुणी जा सै। कदे भी पलट के जवाब ना देवे, तू मन्ने क्यों कहण लाग रही बेबे, बरोबर नहीं सै। जवाब तो या दे दे, गेल ना किमे दिखदा हो तो। एक भाई भी राम दे देंदा ना, उसी चढ़ाई का कारण या आड़ै इसने देख ले रहा। पर या नकटी है ना, या यो ए तो फायदा ठा री है। अक पीहर में बेचारी किमे सै कोनी, अर आड़ै ये इसने राजी की बोलै सै, दुख तो इसका यो ए सै। साची कहे माँ, यो कहा करै बोल्या के तो लुगाई कूदै खसम पर, के कूदै भाइयां पर। वो है तो, भाइयां की ठाट तो न्यारी हो सै, जब भाई हो एक भी, तो इनका नासां डंडा दे दे रिस के। आगी समझ में? नकटी रांड सै। कोई बात ना, मैं देखूंगी इसने। इब काल के बकवाद करे जी, मन्ने बताइए, मारूंगी ठा के डोगा उसके। ए माँ, मैं तो सारी हाण खेत में लिकड़ी रहूं सूं, फिर भी तै घर ना रहो सै। थारे बीच बोलती मैं अच्छी ना लागूं, ना न्यू कह देगी, सासू भी लागी, दादस भी लागी। लुगाइयां का अगर मानसिक हत्या देर ना लगाओगी। ए, सारा ए गाम रोवै सै इसने तो। अक न्यू यो खामखाई का लिया है भेड्डा सा, कि ना शकल की, ना सूरत की, ना है, और दोष दिखावै है इतनी। सारा गाम की लुगाई न्यू कह, के ब्याह लिया है ये, लुगाई ए लिया और ढंग सर की। तो वा ए बात सै, के लिया न्यू कह, म्हारे के फूट गे करम, पल्ला पकड़ रही थी न्यू कह, जमा कस के गांठ मार रखी थी न्यू कह। के करां? और घणे नाटे थे, मैं तो देखण भी गई जिद भी न्यू कही थी, थारे बेटे ते या मेरे पसंद नहीं सै। ना जबान होगी, ना जबान होगी, यो जबान का धणी मैं बोझ मरता हांडै था। इब तो बेबे वा बात सै, अरे बेटा गोदू तने कड़ै कड़ै तै रो ल्यूं। इब रो ही जावांगे, चाली जावांगे, समझ जाएगी तो ठीक सै, ना समझेगी तो इब या ना समझै माँ, इलाज आप ही नै समझणा पड़ेगा, बस आप ही चुप्पी खेंच लेंगे तो ठीक रवांगे। बेबे मेरे पर चुप रहा कोन जा। हाँ, ठीक सै, थामे बोल जाओ, ले रोटी ले दूं के थामे? ना माँ, इब रोटी को खाना, एक बार मंदिर में जाके आऊं सूं, सामण सै ना, लुगाई आ रही होंगी भजन गाण में। ठीक सै, थम जाओ। और फिर आगे दो चार सुण आऊंगी मैं भी। ठीक सै, सुण आओ। बूढ़ी लुगाई की किसी हाथ सै। ना बोलै तो मरगी, बोलगी तो मरगी, न्यू कह देंगे घर में तीरथ बैठी सै, देखे कोई बोलण लाग रही सै। मन्ने तो आज ते भी ना बोली इसके स्यामी। अर या इसी इसी बोल दे, शर्म तो घणी आवै सै, फिर के करूं? घणी एमएलए बण रही के तू? पर ना। एक तो ना आराम तै बोल्या कर नीची आवाज में, ठीक सै? तू आराम तै बोल रहा है? हाँ। हाँ, तन्ने सारा घर ठा रखा है सर पे, तन्ने शर्म आवै है? मन्ने बेरा तू क्यां तै भट भट बाजै, भर दिया हो तेरी दादी ने। कलेश करया है, खेत में कोन्या गई, छोटी भी तो खेत में चली गई। मेरे आगे जे खेत का प्रवचन लेके ना बैठा है ना तू, तो अच्छी बात नहीं होगी। हाँ तो सही कहूँ रांडे, माड़ी देही तो बड़सर हो जाएगी, चली जाया कर, लिकड़ जाया कर किते। करणा के है तन्ने देही का, मेरे कानी तो भी देख कर राजी कोन्या तू। ना। ठीक सै, मैं जिसी सूं ना, बहुत घणी खुश हूँ। हाँ, मेरी 20-30 सेटिंग सै बाहर है, तन्ने देख के क्यां राजी होऊंगा? कर ले ना सै तो, ना सै तो कर ले, मैं न्यू कहूँ कर ले, आपां नहीं जात भी पूछ्या करते। हाँ, इस तरह नहीं जात तो कोन पूछ्या करे हैं, इस तरह तो ताने मारया करे हैं धर धर के। ठीक, न्यू बता, वो तेरा भाई सा के दे गया? के? के दे गया? सब किमे दे गया मन्ने तो। मान सम्मान मेरा कर गया, तिल तागा मन्ने दे गया, मिठाई खाण खातर थारा भोभा भर गया वो, तेरे भी 500 रुपये तेरी दादी बोचे बैठी है, ले ले जाके न जा। मन्ने कोनी चाहिए वो 500 रुपये, मेरे साला के, खत्म आदमी, घटिया। अध में रह लिए लोग बताऊं, खत्म होगा तू और तेरा सारा खानदान। मेरे भाई ने किसा खत्म बतावै तू? सही कहण लाग रहा हूँ, साला सही खत्म है। न्यू बता दे, तेरी द्योर जिठानी हो सै, वो उसकी बाण कोन के? मान तान तो उनका भी होंदा होगा। ना। अरे कम तै कम तेरे तै कम दे दो, फिर उनका हिसाब बने था। म्हारे कोना लाग रही या रीत, ठीक सै। म्हारे तो जब म्हारे खुद के परिवार की होती, म्हारे गांव की होती, म्हारी रिश्तेदारी की होती, तो 100 बार उसती मान सम्मान दे के न जावे। अर न्यू बता दे, तेरे कान कौन सी ने भरे हैं? मेरी सासू ने भरे हैं कि उसकी सासू ने भरे हैं? फिर तू क्या कर लेगी? बताऊं तो गी एक बजा के न, के हो गया है? के पूंजड़ पड़वा लिया मेरा, बताओ? सिखा बुझा के भेज्या है। वे बट बट बाज के न रह ली, तू बट बट बाज के न रह लेगा। मैं न्यू कहूँ, मैं न्यू कहूँ, तेरा ऐसा पुंजड़ पाड़ दूंगा, तेरा जिंदगी में कोन जामेगा ना, कड़ राजी हो रही है। भगवान ने कोनी दे रखे ना रिश्ते नाते, तो अपने ये झूठे दुनियादारी में कितने रिश्ते नाते बना ल्यो, पार नहीं पड़ा करती। अच्छा। या बिना भाइया की सै तो सै। फिर कोई बात कोनी, रह लेगी। अरे तेरा भाई तो तोड़ करे गया। तोड़? अच्छा, इब यो थोड़े दिनां पाछे सलूमण आण लाग रही है। मेरा भाई तो पोंची बंधवाण आवैगा, फिर तम न्यू कहोगे, पोंची इस पे क्यों ना बंधवाई? हैं, फिर उस पे पोंची बंधवाओ रानी पे, फिर उसने 1000-500 रुपया हाथ में भी द्यो। के बात है, पेट लाग रहा हमारे? फिर तेरी या क्या होती है? उसका घरां में उसका दादा मरया, तू टाटा में लटक की चली गई, गचड़ गचड़ उड़ै तू खा आई, और तेरा भी मान तान करया था अगला ने। के मन्ने के हाथ पसारया था इसकी ढाल, ज्यूकर इसका रोना पड़ रहा है? अगले ने कर दी तो मन्ने ले ली, मायने बता। हाँ, मायने ले ली। 10-10 रुपये दे थे तो भी आगे कर रही थी मन्ने, मेरे 10 रुपये दे दे, मेरे 10 रुपये दे दे। तू देखण में था ना उड़ै। देखण में था। अरे लुगाई पता ही बता दिया करे सै। आहो, पर जिसी बता दे वे साची हो जाए सारी। मैं बताण लाग रही, वा साची कोन लगदी तन्ने। तन्ने छोड़ के तो सारी साची सै। ठीक है, एक तू ही है झूठ की माँ। इसी करवा होई झूठी गेल्या, लिया ना को साची तरह आंदी होता है, मैं भी देखूं को त्यार बैठी सै कि ना बैठी सै। हाँ, तो फिर लिकड़ इस घर तै, लैण लगा दूंगा ना मैं। अच्छा, सात फेरे लेके आई थी, भाज के ना बड़ रही, लिकड़ इस घर में, हक सै मेरा इस घर में, बोड़ बोड़ गया बात ना कहा करे। मैं न्यू कहूँ, आधा हक सै, लेकिन लिकड़ूंगी ना तो पूरा लेके लिकड़ूंगी। हाँ, तो या तो तसल्ली है, गड़गम है। बस तो फिर। मैं न्यू कहूँ। लुगाई मैं हूँ, मेरे कहबे के हिसाब ते रह ले, आखिरी में टूक मैं दूंगी तेरा मुंह में। ये कौन देवे जिनकी मेर में तू टूट्या रह है? इसा मेरा लकवा कोन्या ने, तू टूक मुंह में देगी यार, मन्ने वा नौबत आ जाएगी। मैं न्यू कहूँ, हे भगवान, मेरे तो पहली रांड ने ठा लिए, बस ठीक हो जाएगा। अच्छे कोनी कर रहा तू, कल लगे बरा क्या हालत हो जा। मन माने खाट में पड़े पड़े मूतण लाग जा, तो मन्ने संगवाना पड़ेगा। के बात है, तेरी माँ ने लेके भाज गया मैं? माँ ने लेके भाज गया, बोलण की कसर कर तेरे। फिर कहनी। तेरी माँ ने बोलूं मैं न्यू उल्टी सीधी? बोलण लाग रही रे। ये बोली हूँ। मैं न्यू कहूँ, आड़े बखेड़ा हो जाएगा, हाँ। मैं न्यू कहूँ, रहण दे, लिमिट रह ले, बसा ले अपना घर बार, के मेंदर है दूसरे की बातां में। अरे रांड, मैं तो बसाण पे हूँ, तू कोनी बसाणती है। तू ताता होया आया कि ना आया, मरम तो बैठी थी कि ना बैठी थी, बता दे। ये बात छोटी थी यार। तो तू 500 रुपये तू दे दे काट के, तू बंधवा ले पोंची, तू बन जा भाई अगली का, इतना ही दुखावे तो। हाँ तो बन जाऊंगा, जेठ भी भाई बरगा हो है, कोई दिक्कत ना है। बस तो फिर इधर दे सर पा तक बेबे, मैं रहा क्या ना खाई तू, कोई बात कोनी, मेरे ते ले कितने रुपये लेगी? ना, टेटवा मैं इस दूंगा, ये मैं इस दूंगा, हाथ में तेरे टेटवा। क्या तो कोनी, देखिए। शर्म ना आंदी, सास हो जा बिना लुगाई का। अली मैं खींच रही हूँ, जान दे ना, मेरा सबर का बांध तड़वाओ तो मैं। के देखूं थी फोन में मैं, लोग भी दिमाग खराब करण का नर्रा। सुणे सै के? बोला कोनी, क्या बढ़ रही है? हाँ, के हो गया? साफ सफाई का लागी रहेगी कि रोटी टुका बनावेगी? तो सफाई ना करूँ तो और के करूँ? इब रक्षाबंधन का त्योहार आ गया, मन्ने घर ने भी जाना है। अर इतना आऊंगी ना, इतना सारा ट्यापा होगा। किमे कोनी ट्यापा हो ने, रीना के चालांगे ने, जब फिटा ल्याऊंगा तन्ने उड़े। अम्बे, नू क्यूकर फिटा ल्याओगे? मैं तो रुक के आऊंगी दो चार दिन। अरे तो घर ने काम सही भी, एक दिन जाके ना आ जाइए भी। तुमने 1.5-2 साल हो गया घर ने, पिछली पोंची पे भी कोन जाण दी, उसते पहले भी कोन जाण दी, तो ईब को तो जा लेण दो। फिर पूंछी बंधवाण ने वे घर ने आ जा रे, या जरूरी थोड़ी सै तू जा। तो ईब लग तो आया ही कर दे, ईब का मैं चली जाऊंगी तो के बात होगी? फिर फिटा ल्याऊंगा तने, रीना के जाके उसका चल जावांगे। ठीक सै, तमने के मेरी माननी है। मैं नू सोचूं थी छोरा भी मामा का हांडे आवे रे। अरे वाह बात है, मेरी चाल तो कोनी ना इस घर में। इसे मामे से नहीं तो वह कोनी आ जा रे। हाय मंजू। अम्मा। दो भरोटे ज्वार की काट आई बेटी मैं, और तेरे पे इतने देखिए घास की भरोटी ना कटी सै। जिद्दे कह्या करूँ तन्ने, साड़ी बांध के ना आया कर खेत में, सूट पहर के आणा चाहिए। माँ, या धरी ए थी उस दिन की, और मेरा जी कर गया, माँ, बांध लूँ, कोई बात ना, धो लूँगी फिर मैं। के धो लेगी, देखिए इसका हाल तड़त है। अरे या तो है ना गाम गमीणे की साड़ी थी, तन्ने घसीट दी खेत में। गाम गमीणे कित जाणा माँ मन्ने? तन्ने बेरा अच्छी ढाला कित जाणा। बेरा मन्ने बेटी, अर तू माड़ा मन क्यां तै कर रही सै? अर के कहण लाग रही, बोल्या जाणा कोनी, तेरी फूफस रही, मोल सरे रही, बोल्या खर्चा हो, कित्ते जाया हो? ना माँ, मेरा जी कोन्या करता किते जाण का, मैं घर नै ही ठीक हूँ। तन्ने खेत में रुआण खातर ना ल्याई, शायद घड़ी नू लेके आई सूं, अक उस कलियारी तै पंडा छूट ज्या, अर मेरी बेटी हंसै, बोलै, जी खुश होवै। बता, यो ही रोणा धोणा तो घर नै था, अर यो ही खेत में। कोई बात ना माँ, अर बेबे की बोलण की मन्ने काली कोन्या, एक आधा आदमी का दिमाग हो जाया करे। इब तो आदत सी पड़गी मन्ने भी। तन्ने काली कोनी बेटी, काली म्हारै घणी होवै है। कालजे में लागै जा जा के न बात। छोटी बात ना सै या। एक भाण नै धीर बंधवाणी चाहिए भाण की, अर वा धीर की बजाय कील सी चुभोण लाग रही है, तो क्यूकर बर्दाश्त कर ले लाडो? अर ले दाती मन्नै दे दे, तू बैठ जा, मैं काटूंगी घास। ना माँ, काट लूंगी मैं। बता, सारी हाण ना करूँ हूँ, अर आज मेरी बारी है। कोई बात कोनी माँ, छोड़ छोड़ तै, तू गारे घाल ली। अर देख, मैं काट दूंगी 2 मिनट में, मेरा के बिगड़ै है? तू मन्नै राजी दिखी जागी ना बेटी, ओड़ै सब किमे बस। भगवान नै मेरा आंसू ना देख सकती, सब किमे देख सकूँ मैं। और माँ, तू छोटा मन ना करै। भगवान नै मेरै माँ बाप ना दिए तो के बात होगी? तू रही मेरी माँ। के बेरा, जो जामण आली माँ होंदी, वा इतना प्यार ना करै मेरे तै। राम नै सासू के रूप में माँ दे दी मेरे तै। सही कहण लाग रही है बेटा, बैठ जा तू, ले मैं काटूं सूं। वो करिए, पल्ली में घाल लिए गेल गेल। अच्छा। पल्ली माँ भीतरे है ना? हाँ, उसकै भीतर सै, उसनै ठा लिया इतना। देख, ले इतनी थी। मेरी लाडो शायद घड़ी हंसै बोलैगी, खेत में हांडैगी, किमे खून बढ़ैगा। अर इसका खून बढ़ाण की बजाय घटाण लाग रही हूँ मैं। सारी बातां नै याद कर करके ना पागल हो, नहीं तो मैं भी डट्या ना जा रहा मेरे पै भी। चलो, लियो भाई, चल। लिया। आ जा भाई किन्नू। हाँ। एक गेड़ा और मार लिया पाछा, हैं? हाँ, एक गेड़ा और मार दी। आ जा भाई, लिया। आ जा। आ जा किन्नू। चलो भाई। आ जा। ले भाई, दे नाड़। आ जा, ये पकड़। ले भाई। दे। सेवा पाणी कर ले भाई किन्नू। हाँ भाई भगत, कौन सा गाम का सै भाई? कै दिन हो गए तम चालती पैदल यात्रा? देखिए, मैं राजस्थान प्रांत से हूँ, मेरा सीकर डिस्ट्रिक्ट है, गांव मेरा गनेड़ी है, जो सालासर बालाजी धाम है, वहाँ से मैं हर साल भगवान शंकर की कावड़ यात्रा के लिए गंगोत्री गौमुख से स्टार्ट होता हूँ और ये मेरी 28वीं कावड़ है। ले भाई भगत, मान गए भाई। 28वीं कावड़ आपकी? हाँ, बता। वाह जी वाह, आपने तो मौज कर रखी है फिर तो। हर साल भोलेनाथ की कृपा है। 28 साल हो गए लगातार आप। आप सबका आशीर्वाद, भोलेनाथ की कृपा है। भाई, भोलेनाथ का आशीर्वाद है भाई। हाँ। बस सुने की मौज है, उनकी दया है। सबकी कृपा है। मेरी ये 1100 किलोमीटर की पैदल यात्रा है। 1100 किलोमीटर। हाँ जी। भाई, ले मैं भी फिर थोड़ी सेवा कर दूं, तेरे पादा बाजू की। नहीं, नहीं, भोले, नहीं, नहीं। हैं? ना कोई तकलीफ हो, कोई दिक्कत हो तो बताइयो। भोले की कृपा है तो कोई तकलीफ नहीं है। कृपा उसकी। भाई। चलो। बस चेपी चेपी लगाणी पड़े सी है। नहीं, ये तो क्या गरम है ना। अच्छा। गरम है। चप्पल चुप्पल कोनी पहरनी, पर देखे। चप्पल तो पहनते हैं। अच्छा। किंतु ये लगाने से क्या है, छाले होने के कम चांस होते हैं। छाले कोनी बणे? अच्छा, छाले। छाले कोनी बणे। हाँ। ऐसे क्या, रोड भी गरम है। हाँ भाई, बड़ा है भाई, हाँ, ठीक है। रोड गरम है, फिर क्या, जैसे टायर गरम होता है ना, वैसे पाँव भी तो गरम होते हैं। हाँ, चालती इसलिए, हाँ। भाई। फिर कई दिन में पूज लेगा भाई? एक महीने से। एक महीना लगेगा? एक महीना। देख ले बस, सतीश, मेहनत तो या सै। या मेहनत है भाई। हाँ? इसका फल भी दे है मालिक। हाँ, या तो सही है भाई। हाँ। एक महीने की। भाई, इसकी तो माया ही न्यारी है भोलेनाथ की तो। भोले की कृपा है। बस। गंगा माई, चलना भगत। की कृपा। एक तो शिविर और संभाल लिया। हाँ, चाल, चाल पड़ांगे भाई, ओड़े भी भाई। आ जा। और फिर मार दें गेड़ा। ऐसा केले, केले भगत जी खा लियो, हैं? खा लियो केले, और यो जीरा है। ठीक है। जय भोले बाबा। जय भोले। फिर मारांगे गेड़ा। ठीक है भाई। आ जा। तैयार होण लाग रहा, कुर्ते करते पहरदा होगा। अरे के तैयार होणा होता, छोरी कै तो जा है। तो छोरी कै जा बाबू, कपड़ा तो ढंग का पहर के जा। कपड़ा ढंग का हो रही है, मैं तो न्यू कहूँ टाल कर दे तू। क्यों? गेलड़ी करके आओगा, के फायदा है? रक्षाबंधन का तो न्यू कह, भाई वो बहन का बोल पवित्र त्योहार हो सै। त्योहार हो है, लेकिन तन्नै पवित्र का बेरा तो कोनी, मतलब के हो है बहन भाई का रिश्ते का? तम बता दो। अरे वा भी तो भाण थी, गेरण के करके आया था मंजू के साथ, 1 रुपया उसका हथेली पे कोन धरण जोगा होया। तो बाबू मेरी माँ ने जिसी बताई थी उसी करके आया था। जिद्दे तो कहूँ हूँ, अक उठै ना जा, हैं? अरे तेरी माँ ने तो समझा दिया था, लेकिन इतनी बुद्धि तो तेरे में भी होगी, नाज खांदा होगा। मैं बताऊं स्याणा, को तो मेरा खोट नै, अर को छोरा खोट नै। रीना बार बार या बात कहे, माँ, कोई चीज पुचाणी हो तो मेरी मेरी पुचा दिए, मेरे सेती वा जी की भी चाह न्यू सा मेरा मन जाणै है। तो वा उसके साथ रल मिल के कोन रहंदी जिद रीना भी क्यूकर चाहोगी? सुण, मन्नै बेरा है, पढ़ाई इस्से की है, तन्नै शिक्षा देण लाग रही है ना, पहले उस ताईं दे रखी है। शिक्षा दे, उसी ये बरतेगी वा। तो शिक्षा मैं न्यू दे रखी बेटी, कोई अच्छा रह तेरे सेती तो उस सेती रहिए अच्छी, और तेरे सेती खसिए पाड़े ने तो मेरा दूध ना लजा दिए मेरी लाडो। उसे घर में ब्याह रखी है, अशोक के छोटे भाई के है वा। बेरा। दोनों छोरियां में दो बात कोनी, भाण है वा भी तेरी। बाबू, अशोक का आधा गाम भाई सै, मैं किस किस नै पुगाऊंगा? गाम नै छोड़ दे, मंजू की मान कर दे। तेरे मौसे की इतनी जरूरी कोन थी, मंजू नै दे वो 50 रुपये। ये डट जा, मेरी भी सुण ले। यो तड़कै मंजू की मान करया होगा और वा छोरी नाराज होके नै और उधम खाड़ा मचा दिया और जे घर बिगड़ गया छोरी का, फिर क्या में बाड़ेगा तू? कई बार है ना, हाँ। आदमी नै ऊपर होणा पड़ै है, ठीक है? क्यों? अगर उसका दो आंगल का होर न गेल ना आंगली टिका, तो तेरे कानी कोन देखै वा। बाबू, अरे कम तै कम न्यू तो देख ल्यो, माँ उस कनै, बाप उस कनै, भाई उस कनै, भाभी उस कनै, थारे ऊपर है उसका गुदड़ा। बाबू, तू तो पुराणती रिवाज गाण ला रह्या सै। पुराणती रिवाज कोनी। बेटा, मैं बताऊं, तेरी बाप की बात में दम सै, बात तो ठीक कह सै हो, अपनी बुद्धि पे पत्थर पड़ रहे हैं। रीना नै बाद में मान, पहली मंजू नै मान तू। उसका पुचकार, बेबे राजी है, ठीक सै, दुखी है। अरे पूछण का हिसाब सै, डूब के मरण की कार है या। उसमें तेरे बाप की भी इज्जत। मैं एक कोनी सोचदा, मेरे दो छोरी है, मैं न्यू मानू हूँ। थारी बुद्धि कित जा रही है, मेरे समझ में कोनी आ रही। बाबू, तू तो मानै सै दो, मन्नै घर रीना नै बसाणा सै, उसके कहे चालणा पड़ेगा मन्नै। रीना तो घर बसा दे, फिर तेरी माँ उजड़वावै है, उनकी तू तड़ाक भी या करवावै है, या सह दे है। ए की तो ये पचोड़ सै, रांडिये पचोड़ सुणने हो तो आड़ै आ जाया करो भाई। रांडिये पचोड़। मैं आप न्यू को। अरे तू उसनै समझा छोरी नै। तो मैं न्यू कर दर तेरे बाबू, ठीक कह सै बेटा, मेरे कोन दिमाग में थी या बात है। या बात है। उल्टा लेके मेरे पे पड़े सै बोल ले। मैं बताऊं बेटा, बेबे नै या बात कह दी है न्यू का बाणे, थाम रल मिल के रहो चाहे ना रहो, बाबू रोले करा था मन्नै। पहल का मैं दो बात कर गया, हमनै कुण बोलण देगा? ठीक सै नै? और वा न्यू कह दिए, न्यू कह रल मिल के रहो तो मैं आगे आऊं, नहीं तो मैं को आऊं, उनको जाऊं। तो तेरे बाबू ना ले तू भी न्यू सोच लिए, तेरे भाई कोनी। हाँ, या बात तू कह दिए। सही बात। ठीक सै नै? चलो ले, आज उसके दिल पर के बीत रही शायद। हाँ, तो इज्जत तो न्यू कह बेटा बनाई बणै सै, और कम बुद्धि हो तो न्यू कह इज्जत बणी बनाई खोई द्यां। ये मेरे में इतना अक्कल पर पत्थर ही थे न्यू डाले, ये तेरे बाबू कहे तो मेरे भी दिमाग में आई, और बाकी मैं सिखाई कोन छोरी नै। छोरी या बात जरूर कहती, माँ, जो मेरे सेती बणा के रखेंगे नै, तो आंट कोनी उसका भाई सै। बोली, मेरे भाई नै भाई कहने, जद भी मेरे तो आग लागै थी। देख, हाँ। समझण की बात। मैं समझ गई। यो बड्डा है, हाँ। मंजू तै। हाँ। सर पै हाथ धर के ना, एक बै न्यू कह दे, बेबे राजी है, रोम रोम खुश हो जाए उसका। और यो दिखे है, यो बोलै कोनी, सर ना पुचकार, रोवै है छोरी का भीतरला। बेटा न्यू करिए तू, दो डब्बे तो मिठाई के ले जाइए, और पहले मंजू नै सर पुचकार के उनको, बेबे पहले तू छोटी सै, और फिर रीना किमे बोलै ना, वो तेरे बाबू वाली बात सारी बताई थी। उनको बाबू नै बेबे या बात कही सै मन्नै। माँ उनका फिर लठ बाजेगा। किम्मे लठ कोनी बाजे भाई, और अगर जे रिश्तेदारी टूटे ना न्यू, तो बेशक तै टूट जाओ। मन्नै इसी रिश्तेदारी की जरूरत कोनी, ना मन्नै छोरी की जरूरत इसी की। ठीक सै तो। जिद फिर आगे तो अपनी बहन की कोनी हो सके। मन्नै उलाहना ना दे दियो ना भाई, यो कर दिया। तेरे कोई आंट कोनी, मैं आगे ही बात मैं आप संभाल लूंगा, तू जाके कह दिए। ठीक सै ना? ठीक सै। हाँ, दोनों आ लीजिए बेटा। ठीक सै। ये बात तो मन्नै पहली भी कह सको थे। ये जिद गाया जिद मैं उस दिन भी समझाई थी। उसका नाम तारे जाया पाछै तै याद दिवाई थी। मेरे तो मुँह छोरी वाली याद भी कोन थी, बल्कि छोरी के तीन सूट भेजे थे, मैं न्यू कह दे एक सूट बेटा उसनै भी दे दिए। मेरे पहले आज तेरा देख, छाती पे हाथ धर के देख, तेरी छोरी के साथ न्यू हो रही हो और दूसरा आके ना जो सोमबीर करके आया, वा कर दे। मेरे छोरी सेती तो हो जिद रही हो ना, मैं जीवंदी हो तो क्या ना होती, उसका तो कोई नहीं, क्यों बेचारी का। जिद या समझाना चाहूँ था, आगी नहीं तेरे समझ में? आगी सै ना। हाँ। मेरे पे गलती घणी होगी। मोटी गलती कर रखी है, घणी कोनी। करती। तो बस तो इबे क्यों बूढ़ा मुंह कर रही है त्योहार के दिन? और के करूं, पहाड़ जोड़ लागण लाग जाए यो दिन। क्यों बनाया परमात्मा ने ये तीज त्योहार? क्यां तै सोण को सोण खंडा राख्या तन्नै त्योहार के दिन, हैं? निरभाग, तेरा ही तो ना होगा किमे आगे पाछे, मेरा तो भाई आवेगा। भाभी, मैं समझाण लाग रह्या, आराम तै बोल पड़। तेरी समझाई कोनी समझ में आवे इसके। इन्हें न्यू तो सोचना चाहिए, इसे शुभ अवसर पे ना किते भीतर बड़ के नै रो लेवे, मेरे सामी आणा जरूरी था? भाभी, जिसका भाई ना हो ना, उसका रोणा आए जाया करे। हाँ तो फेर, और जिसका भाई हो उसके सामी खड़ा होकर रोणा जरूरी हो के? एकले में रो ले, उड़ै पूंछ ले के आंसू तू, हैं? इसका दुख या ए समझे भाभी, तन्ने के बेरा? तो मैं क्यों समझूं इसका दुख? इसके भाग में लिख रखा है कि मैं बुरे कर का रही अगली। बता, मेरा और दिन खराब करण लाग रही है। निरभाग करम ठोकी ते। भाई। बेबे। राम राम भाई। राम राम, ठीक सै? कौन आणे की बाट देखण लाग रही थी। आ जाओ, चल। बुआ, नमस्ते कर दे। ओए, नमस्ते। मेरा डुग्गू भी आया रे। आ जा, जा। चल। कुर्सी कार्सी ल्या दे, निरभागे, पाछे रो लिए। राम राम। राम राम जी, राम राम। और ठीक सो? राम राम भाई। राम राम भाभी। बैठ जा भाभी, खड़ी क्यों है? बैठ जा, कुर्सी पा जा। हे राम रे, देख ले, कोढ आणे की थाली सजा के ना खड़ी थी कि ईब आवैगा, ईब आवैगा, बहुते वार ला दी तन्ने तो। ये तो बस अपने एक आवै सै बेबे। तन्ने बेरा है, तेरे पहुंची नहीं बांध लूं ना, इतना अन्न का एक दाणा मेरे भीतर में नहीं जांदा। और तेरी बेबे भूखी नहीं रह सकती बस। चलो, ये बांध दे रखना। बांध ले, ये वार होगी के? वार तो हो ही रही है, फेर नू है, तुमने भी तो काम कुम निपटा के आणा था, हैं? ले पकड़ ले। अरे, आगे के तम? आगे मौसी, राम राम। राम राम। ले भाई रे, कर हाथ। ले तेरी ना, इतना तगाजा क्यों कर रही है? बांध दिए, बोलांगे, बतलावांगे। ऐसा कि तिलक कर लिया मन्ने, देख माथा में एक बे। तो फिर के हो गया? अच्छा, चाय पाणी पीवेगा मेरा भाई, और फिर मैं भी पीऊंगी गेल्या। मौसी, हद कर दी तन्ने तो। मौसी, मुहूर्त निकल जाएगा फिर। और? अच्छा, रोटी पानी कौन खा रहा है? मुहूर्त हो सके। और? किसका करवाओ सोण, उसका करवा दो, खड़े पीले कुर्ते में। हाँ, मैं बंधवा लूंगा। जा रे, तेरी बुआ पर राखी बंधवा ले। ले। ले रीना, बांध दे भतीजा के। ले भाई, मुंह उठा के, आजा, अड़ा और कम सूट दे। ए, कसूता काम हो रहा है। ये माँ चली से। ले। ए, हाँ। ले हाथ कर आगे। हाँ, न्यू। फिर मिठाई खवाओगी बुआ। पकड़ी भाई एक। तेरा सुसरा भी आड़ै खड़्या है। हाँ, हाँ। पल्ला उलाळ रे। दादी और सात गामां की भाई, बेशरम है। सोमबीर। हाँ जी। ये संस्कार हैं तेरी बेबे के? बाबू ने फिर नू नहीं सोचना चाहिए। अगर क्या तो तन्ने न्यू नहीं सोचना चाहिए, बाबू का घर सै यार, बाबू घर में रिश्तेदार आ रहे सै। हैं? मन्ने ध्यान ना दिया, खुशी का मौका है। बट बट ना बाजो। अच्छा, मैं बट बट ना बाजूं। ये दिक्कत है। ले बेटी, बुआ जी ने दे दे। बुआ ने देगा। अबे तारा हो गया रसमाना। हो गया होगा। मेरी भाभी को और बांध दूंगी। के बात जी? क्यों रह रहा है? त्योहार के दिन भी क्यों डांडा बजाओ था? त्योहार होगा थारे, यो म्हारा त्योहार ना है। मारे मर रहा है कोई। अरे ना के सांग है, जब भी इन्हें नोए खेल खिंडाने हो, मेरी खुशी बर्दाश्त कोनी होंदी। ये भी इस खातर भाई मैं करता ले उतार कने। और या इसी नरभाग सै पूरी जिंदगी राखी के अवसर पर ना न्यू रोगी जुकर आज रोण लग रही है। कोई भाई नहीं पावेगा इसने जो इसके हाथ तै अपनी कलाई पर राखी बंधवावे। बेबे, इतना बड़ा बोल क्यों बोला है कि कोई भाई कोन पावेगा? मैं बंधवा ल्यूं सूं, अर बाबू ने कही थी। पागल रे, बंधवा ले है। ना बंधवाओ, कोई जरूरत ना है ना। अर मैं कहूँ, इसे घटिया माणस है तो कोई जरूरत ना है। मैं कहते चल जाएगी मेरी आंखें। जब इसका मान राख देगा तेरा भाई, तो किम घट जाएगा, है चांदड़ी? दादी, अर क्या तो चल जाएगी यार? घट जाएगा। कोने कोई कलाई बन रही इस मनुष्य खातर, जो इसके हाथां तै राखी बंधवाओगी। माँ। माँ, के है यो? बता दूं के है? मंजू, जिस टाइम पे तन्ने मैं ब्याह के ल्याई, उस टाइम पे या बात कही थी मन्ने, अक माँ भी मैं और बाप भी मैं, तो भाई क्यों नहीं बन सकती मैं? बांध बेबे ही साथ पे पूंछी। दे थाली ताई, दे दे। की भाई आली होगा वो इसमें मर भाई। जाई बे, बेशरम है। हद कर दी लुगाई ने। इसी लुगाई कोनी आखिर हमारा, आखिर हमारा। बेबे, मन्ने भाई मिल गया। बस बेबे, रो मत। आज मन्ने मेरी दोनों बहुआं पर गर्व सै। आज मन्ने नू बेरा पाट गया, अक कृष्ण की तरह बन के न मेरी बहू ने अर मेरे पोते की बहू पर राखी बंधवाई है। शाबाश बेटी, ये हो सै संस्कार। आए गए घर की, खुश रहो। अर सांभे, तेरी बाहण ले जाना चाहना तो ले जा, कोई दिक्कत ना है, लेकिन ना बटेऊ की तरफ तो हाथ धो जमा, मैं थारे गलियां पां नी दूं कदे भी। ले जाना तो रिश्तेदार बुरे पार पड़ेगी। तो राम राम जी सारे ने। वीडियो आपने देख ली होगी, तो वीडियो ने देख कर मेरे ख्याल में बहुत कुछ सीखण ने मिला होगा। तो बहुत सी बाहण रक्षाबंधन के त्योहार पे इस तरीके का महसूस करें हैं, जिस तरीके का अकेलापन मंजू ने महसूस करा। तो जरूरी नहीं होंदा एक भाई की एकलाई, मतलब के होए, वो एक रक्षा सूत्र मान्या जावे है। अक भाई पूरी जिंदगी अपनी बेबे की रक्षा करेगा, तो उस रक्षा की कसम हम भी खा सकां हां, एक सासू भी खा सके है, एक ससुरा भी खा सके है, उसका हस्बैंड भी खा सके है। तो रिश्ता ने जो मतलब एक ये त्योहार बनाए हैं, उन पर उन चीज़ां की कमी मत निकालो, उनकी एक मतलब मिसाल दो, उनके धोरे खड़े होकर ना उन तई सांत्वना दो, हौसला दो, ताकि वे टूटे नहीं। तो बस वीडियो ना देख कर ना बहुत कुछ समझ में आ गया होगा। मैं भी ज़्यादा बोल नहीं पा रही क्योंकि मेरा भी भाई कोनी, मैं भी इमोशनल हो रही थी। करैक्टर ज़रूर निभाया हमने। वीडियो किसी लागी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने ज़रूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणवी।